महसूस नना, हे चाला आयो, नीन एन्दरा हिके। बहुत अच्छा। धर्मेस सारा, चाला आयो सारा, महसूस नना, हे धर्मेस, नीनिम अनादि बुजुर्ग, नीनिम अनंत काल से जियो का रहो, शक्तिशाली, सुपर शक्ति नेम अनुभव महसूस नना गे इन्ना, इसन डुंगुर का राजा, एम्है होरमर गे जिया नू, एम्है होरमर गे काया नू, बरआ, बरआ के बाबा, बरआ के बाबा। नम्है भजन। नम्है एक इष्ट शक्ति पीठ गही, शक्ति अड्डा गही, झंडा गड़ी मंजा। धर्मेस सामने एड़पा गे बरचका के बाद नू, होरमर ही रोग, दुख, समस्या खतम मनी काली। बहुत बड़ शक्तिशाली नम्है मझी नू काम मना लगी। इसन बरआ और बहुत कुछ धर्म गही प्रशंसक, विश्वासी, प्रेमी बना और समाजन नम्है धर्मन बचबअना रई। बहुत अच्छा। अक्कुन महसूस करे नमा गे, नम्है धर्म, धर्म ना बादत, ना धर्म एकसन रई। अत्रा हूँ मल्ला, इत्रा हूँ मल्ला, मंदिर नू मल्ला, मस्जिद नू मल्ला, नम्है धर्म एकसन रई, जिया नू। एकसन रई, जोर से बोल, एकसन रई, जिया नू। ई भजन के साथ नू, नीम अनुभव नंबर, नमा गे धर्म बेद्दा करा गे, नन्ना धर्म तरा, नन्ना खोड़हा तरा, नन्ना गे धर्म तरा काना की जरूरत मल्ला। अक्कुन नमा गे एकसन बेद्दा रई, एकसन बेद्दा रई, एकसन बेद्दा रई। जोर से बाल पुलकन मेना, एकसन बेद्दा रई। निमिन जिकर। मन मिन जिकर मला। एकसन बेद्दा रई। अक्कुन जिया नू बेद्दना रई, है ना? ताकि तारी सर खाचा ओंगोन। चाला आयो कितना खुश मंजा। और नाम अनुभव नंजका। अक्कुन नाम एकसन बेद्दत चाला आयोन। जिया नू। जय चाला। धरम धरम बअदर एकसन केरर, अरे एकसन बेड़ारर। और इतनी ही खान में करके थोड़ा मेहनत नना, मेहनत ननोत सिखरोत, मेहनत ननोत खुद धर्मेसिन बात नना ओंगोत, जैसे एन घंटों घंटों बात नन्ना से रखा नहीं है गो, बात नन्ना की शक्ति अपने आप आलरो कि चाला आयो एन्दरा हिको, धरम एन्दरा हिको, नम्है करम एन्दरा हिको, एकासे काम नन्ना चाहिए, एकासे परिवार में होड़ना चाहिए, एकासे नमा गे प्राकृतिक पुजारी ही तो ये नम समक्रोत होड़रोत, थोड़ा सा खन्ने मिंखा की पाड़ के, होरमा खन्ने मिंखा, शाबाश, बच्चा सब, सब, जय चाला। अन्ने मिक्का कल भोरना।